रत्न सिंहासन रे महाप्रभु फोटो भाइराल होईछि। श्रीमंदिर भितर फोटो भाइराल होइथबा सूचना। पुणी श्रीमंदिर सुरक्षा उपरे बड़ प्रश्नवाची भाइराल हैला। श्रीमंदिर भितर फोटो सोशल मीडिया रे आशीर्वाद 945 आईडी रु फोटो भाइराल होईछि। रत्न सिंहासन रे महाप्रभु श्री जगन्नाथ फोटो भाइराल। श्रीमंदिर भितर फोटो सह बाहरे निज फोटो उठाई करिसेंती अपलोड। अति निकटरू फोटो निया जायथिबा देखिबाकू मिलुछि। जांच सत्वे मोबाइल किपरि जाउछि भितरकू ताकू नै बड़ प्रश्नवाची। पुणी श्रीमंदिर सुरक्षा उपरे बड़ प्रश्नवाची। श्रीमंदिर भितर फोटो भाइराल। सोशल मीडिया रे आशीर्वाद 945 नामक जने व्यक्ति करिसेंती भाइराल। तांकर आशीर्वाद 945 नामक गोटे इंस्टाग्राम प्रोफाइल एही वीडियो बा फोटो भाइराल होईछि। निजर स्टेटस रे रखिसेंती एही फोटोटी रत्न सिंहासन रे महाप्रभु श्री जगन्नाथक फोटो भाइराल होइथिबा सूचना रहिछि। अति निकटरू फोटो निया जायथिबा ई चित्ररू स्पष्ट, किंतु व्यक्ति जनक श्रीमंदिर भितरे फोटो उठाइछंती ताहार तदंत निहाती जरूरी। संपृक्त व्यक्ति विरुद्ध रे दृढ़ कार्यानुष्ठान पई दाबी रहिछि। गुरुत्वपूर्ण विषय होछि एते कड़ा जांच परे भी मोबाइल फोन भितर को किभली जाइछि ताकू नै एबे बड़ प्रश्नवाची सृष्टि होछि। रत्न सिंहासन रे महाप्रभुଙ୍କ फोटो भाइराल। श्रीमंदिर भितर फोटो भाइराल होइथिबा सूचना। भाइराल। श्रीमंदिर भितर फोटो भाइराल होइथिबा सूचना। पुणी श्रीमंदिर सुरक्षा उपरे बड़ प्रश्नवाची भाइराल होइछि। श्रीमंदिर भितर फोटो सोशल मीडिया रे आशीर्वाद 945 आईडी रु फोटो भाइराल होइथिबा सूचना रहुछि। निजर सोशल मीडिया इंस्टाग्राम रे पोस्ट करिसेंती एही व्यक्ति जनक। रत्न सिंहासन रे महाप्रभु श्री जगन्नाथक फोटो भाइराल होइछि। श्रीमंदिर भितर फोटो सहित बाहरे मध्य निज फोटो उठाई अपलोड करिसेंती एही व्यक्ति। अति निकटरू फोटो निया जायथिबा देखबाकू मिलुछि। जांच सत्वे मोबाइल किपरि जाउछि भितरकू ताकू नै बड़ प्रश्नवाची सृष्टि होइछि। श्रीमंदिर भितर फोटो भाइराल होइथिबा सूचना। ई गुरुत्वपूर्ण प्रसंग कहीं श्रीमंदिर भितर फोटो बारंबार भाइराल होउथिला। मंदिर भितर को स्पाई कैमेरा जाउथिला चश्मा रे एभली चित्र मध्य सामना को आसुथिला। ड्रोन शॉट नेबा पई मध्य चेष्टा करा जायथिला। ये चित्र बारंबार सामना को आसीबा परे आज पुणी थे आउ गोटे समान चित्र आसुछि। श्रीमंदिर भितरे रत्न सिंहासन रे बसिथिबा श्रीजीव को फोटो उत्तोलन करी जने व्यक्ति निजर सोशल मीडिया अकाउंट रे पोस्ट करिसेंती। तेबे यांक विरुद्ध रे तुरंत कार्यानुष्ठान ग्रहण करबा पई मध्य दाबी होईछि। अधिक सूचना पे हम सहित फोन लाइन जोड़ी होइछंती प्रतिनिधि लीनु नायक। लीनु जानिबापई चाहिबू वर्तमान सुधा किछि एक्शन निया जायछि कि मंदिर प्रशासन बा पूरी पुलिस पक्षरु काहेकि ना ये गुरुत्वपूर्ण विषय। पूर्वरु नाट्य मंडप वीडियो भाइराल होइथिला, फोटो उत्तोलन करा जायथिला। आज किंतु सीधा सड़क रत्न सिंहासन रे बसिथिबा श्रीजीव को फोटो पोस्ट होइछि सोशल मीडिया रे। देखो सुस्मिता, ये एक्शन तो परर कथा एपर्यंत को किए एवं कहीं केउ परिस्थिति अपलोड कला फोटो को केउ परिस्थिति मोबाइल भीतर को गला। जदि मोबाइल भीतर को गला ता पुणी गर्भगृह फोटो भाइराल करा जाउची। अर्थात जेतेबेले नाट मंडप एवं गर्भगृह फोटो भिजुआल बा फोटो सामना को आसुची, निश्चिंत पक्षरे व्यक्ति जनक केउ परिस्थिति मोबाइल नहीं भीतर को गले
ଏବଂ ଯେଉଁ ସମୟରେ ସେ ତାଙ୍କ ମୋବାଇଲରେ ଫଟୋ ଉଠାଇଥିଲେ ସେଠି ଦାୟିତ୍ୱରେ ଥିବା ସୁରକ୍ଷା କର୍ମୀ କରୁଥିଲେ କଣ? କାହିଁକିନା ଇଏ ତ ହଉଛି ରତ୍ନ ସିଂହାସନର ଫଟୋ, ଇଏ ଭିତର ଗର୍ଭଗୃହର ଫଟୋ। ତାହେଲେ ଏ ଫଟୋଟି ସେ କେଉଁଠି ଉଠେଇଲେ? ବାହାର କାଠ ପାଖରୁ ନିଶ୍ଚିତ ପକ୍ଷରେ ଫଟୋଟି ଉଠିଛି ଏବଂ ନାଟ ମଣ୍ଡପ ଦେଇ ବା 7-5 ଦେଇ ମୋବାଇଲ ଯାଇଛି। ସେଠି ଦାୟିତ୍ୱରେ ଥିବା ଅଧିକାରୀ ବା ଯୋଉ ସୁରକ୍ଷା କର୍ମୀ ମାନେ ରହିଛନ୍ତି ସେମାନେ କରୁଛନ୍ତି କଣ? ତାହେଲେ ଆପଣ ଯଦି ଦେଖିବେ ଲଗାତାର ଚଳିତ ବର୍ଷ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଭିତରକୁ ମୋବାଇଲ ପ୍ରବେଶ କରୁଛି, ଫଟୋ ଭିଡିଓ ଭାଇରାଲ ହେଉଛି, ହିଡେନ କ୍ୟାମେରା ଯାଉଛି, ହିଡେନ ପେନ୍ ଯାଉଛି। ইয়াରି ଭିତରେ ସେମାନଙ୍କ ଉପରେ କୌଣସି କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ କରାଯାଉ ନାହିଁ, ତାଙ୍କୁ କେବଳ ନୋଟିସ ଦିଆଯାଇ ଛଡା ଯାଉଛି। କାହିଁକି ନା ଯେହେତୁ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଆଇନର ସଂଶୋଧନ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହୋଇନାହିଁ ଏବଂ ଇଏ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଆଇନର ସଂଶୋଧନ ଆଳରେ ଇଏ ଫଟୋ ଭିଡିଓ ଭାଇରାଲ କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତି ମଧ୍ୟ ଖସି ଯାଉଛନ୍ତି, ଏମାନଙ୍କ ଉପରେ କୌଣସି କଡା କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ହେଉନାହିଁ। ସେଭଳି ମଧ୍ୟ ଗର୍ଭଗୃହର ଫଟୋ ଯେଉଁଭଳି ଭାବରେ ଆଶୀର୍ବାଦ 945 ବା 945 ନାମକ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ଯିଏ ତାଙ୍କର ଇନଷ୍ଟା ଆଇଡି ରହିଛି, ବ୍ୟକ୍ତି ଜଣକ ରତ୍ନସିଂହାସନ ମହାପ୍ରଭୁ ଯେତେବେଳେ ବସିଛନ୍ତି ସେ ସମୟର ଫଟୋଟି ପୁରା ନିକଟରୁ ଉଠେଇଛନ୍ତି ସୁସ୍ମିତା। କିନ୍ତୁ ଏ ବ୍ୟକ୍ତି ଜଣକ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଭିତରୁ କିଭଳି ଭାବରେ ଫଟୋ ଉଠାଇଲେ, ଯେତେବେଳେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ସେବାରେ ସେବାୟତ ମାନେ ନିୟୋଜିତ ରହୁଛନ୍ତି, ସୁରକ୍ଷା କର୍ମୀ ମାନେ ନିୟୋଜିତ ରହିଛନ୍ତି, ଭକ୍ତ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁ ମାନେ ଯାଉଛନ୍ତି, କିଭଳି ଭାବରେ କାହା ନଜରକୁ ଆସିଲା ନାହିଁ ଯେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଇଏ ଫଟୋ ଉଠେଇଲା ବେଳେ ଏ ବ୍ୟକ୍ତି ଜଣକ। ତାହେଲେ ଫଟୋକୁ ଦେଖିଲେ ଆପଣ ଯେତିକି ଜାଣିପାରିବେ ଯେ ନିଶ୍ଚିତ ପକ୍ଷରେ ବାହାର କାଠ ପାଖରୁ ଏ ଫଟୋକୁ ଉଠାଯାଇଛି ଏବଂ ମୋବାଇଲ କି ମଧ୍ୟ ଉପରକୁ ରଖା କରିକି ଉଠେଇକି ଧରିକି ଉଠାଯାଇଛି। ଏ ଫଟୋ ଯାହା ସ୍ପଷ୍ଟ କରୁଛି ଗୋଟେ ସାଇଡ୍ ରୁ ଅର୍ଥାତ୍ ବାମ ପଟ ଭିତର କାଠର ବାମ ପଟ ସାଇଡ୍ ରେ ଫଟୋକୁ ଉଠାଯାଇଛି, କାହିଁକିନା କେବଳ ଯେହେତୁ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଫଟୋଟି ଆସୁଛି। ଏବଂ ଇଏ ଫଟୋକୁ କିଭଳି ଭାବରେ ଆଶୀର୍ବାଦ 945 ଇନଷ୍ଟା ଆଇଡି ଥିବା ବ୍ୟକ୍ତି ଜଣକ କିଭଳି ଭାଇରାଲ କଲେ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ପ୍ରଶାସନ, ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନ ପୁରା ନିରବ ଦର୍ଶା। କାହିଁକି ନା ଆମେ ଜାଣିଛି ଶ୍ରୀମନ୍ଦିର ସୁରକ୍ଷା କୁ ନେଇ ବାରମ୍ବାର ଗୋଇନ୍ଦା ବିଭାଗ ସୂଚନା ଦେଇଛି। ନିକଟ ଅତୀତରେ ଆମେ ଯେତେବେଳେ ଆତଙ୍କୀ ମାନଙ୍କ ଟାର୍ଗେଟରେ ମଧ୍ୟ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ରହିଥିଲା ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକଟି ଜନଗହଳି ସ୍ଥାନ ପୁନଃ ରହିଥିଲା। ଆତଙ୍କୀ ମାନେ ଏହାକୁ ନେଇକି ମଧ୍ୟ ଅନେକ ସମୟରେ ଦୁର୍ଘଟଣା ଘଟେଇଛନ୍ତି ଏବଂ ପ୍ରଶାସନ ପକ୍ଷରୁ ମଧ୍ୟ ଅନେକ ଜାଗାରେ ମକଡ୍ରିଲ ମଧ୍ୟ କରାଯାଇଥିଲା, ସୁରକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ଯାଞ୍ଚ କରାଯାଇକି। ଏ ସବୁକୁ ଯଦି ଦେଖିବା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ କେଉଁଠି ନା କେଉଁଠି ଗୋଟେ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ସୁରକ୍ଷାକୁ ନେଇ କେହି ବି ଚିନ୍ତିତ ନୁହନ୍ତି ଶୁଭସ୍ମିତା। କାହିଁକିନା ଶ୍ରୀମନ୍ଦିର ସୁରକ୍ଷାକୁ ନେଇ ଯଦି ଏମାନେ ସୁରକ୍ଷିତ ଚିନ୍ତିତ ଥାନ୍ତେ ତାହେଲେ କିଭଳି ଭାବରେ ଚଳିତ ବର୍ଷ ବାରମ୍ବାର ଶ୍ରୀମନ୍ଦିରର ଫଟୋ ଭିଡିଓ ଭାଇରାଲ ହେଉନଥାନ୍ତା ବା ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଭିତରକୁ ଅବାଧ ମୋବାଇଲ ପ୍ରବେଶ କରୁନଥାନ୍ତା ବା ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଭିତରେ ନିଜର ମନମାନି ଚାଲି ନଥାନ୍ତା। ଇଏ ନିଶ୍ଚିତ ପ୍ରକାର ଶ୍ରୀମନ୍ଦିର ସୁରକ୍ଷାକୁ ନେଇ ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନ, ଶ୍ରୀମନ୍ଦିର ପ୍ରଶାସନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଖାମଖିଆଲି ରହିଛି। ହଁ, ଆଇନର ସଂଶୋଧନ ହେଇନି, କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ହେଇପାରୁନି, ଏଇ ଢଙ୍ଗରେ ହିଁ ଚାଲିଛି ବ୍ୟବସ୍ଥା, ଏଇ ଢଙ୍ଗରେ ହିଁ ଚାଲିଛି ଶ୍ରୀମନ୍ଦିର ସୁରକ୍ଷା। ମାନେ ଆପଣ ଇଏ ସ୍ପଷ୍ଟ ଯେତେବେଳେ ଭିତର ବା ଗର୍ଭଗୃହ ରତ୍ନ ସିଂହାସନର ଫଟୋ ଭାଇରାଲ ହଉଛି ସେତେବେଳେ ସ୍ପଷ୍ଟ ହେଇପାରୁଛି, ପ୍ରଶ୍ନବାଚୀ ପୁଣି ଥରେ ଛିଡା ହଉଛି ଶ୍ରୀମନ୍ଦିର ସୁରକ୍ଷାକୁ ନେଇକିରି ଶୁଭସ୍ମିତା। बा ये जहाँ चित्र जी देखा मिलूँ भीतर काठ दर्शन बा बाहर काठ रु छिड़ा हुई ये फोटोटी उठा से दूरता जहाँ लगुच फोटो देखा किंतु गुरुत्वपूर्ण विषय होछि एते गहली सत्वे भीतर काठ बा बाहर काठ दर्शन समय केते गहली रही आपणकर बेस भल अनुभूति रही किंतु एते सबु परे भी हाथ उपरे जेतेबेले मोबाइल टीए उठुछि फोटो उत्तोलन करने सेठारे नियोजित सेवायत मानक कथा कहतु मंदिर प्रशासन कथा कहतु जी बारंबार लोक माने छिड़ा होई गले सेमानकु ठेलापेला करी किभली बाहर को बाहरिबे सुरखुरी दर्शन करबा कथा कहती ये पूरी जिला प्रशासन पुलिस प्रशासन जो बहादुरी रही जेटीपी कथा कहतु सेमाने मध्य सब समय नियोजित रही था मंदिर भितर तेबे ये बहादुरी पणिया क्यों कारण रे कहीं कौनसी मते मंदिर को सुरक्षित रखिबा मंदिर भितरे जो गुड़िक नियम रही जो नियम बाहर गले आपण को जरिमाना बा दंड विधान रही एते सबु परे भी कहीं एभली बारंबार घटना घटुची कार्यदक्षता उपरे बड़ प्रश्नवाची सृष्टि हेबा परे भी निलंबन प्रक्रिया कौनसी मते पूरी प्रशासन बा जिला पुलिस पक्षरु करा जायतिबार चित्र आज पर्यंत नाही जेउथि पई वर्तमान पूर्वरु नाट मंडप बा बाहर काठ दर्शन समय किछि वीडियो वायरल होइथिला एबे सीधा सड़क रत्न सिंहासन रे बसिथिबा श्रीजीव को फोटो वायरल होछि निश्चिंत पक्षरे सुभस्मिता देखंतु ये जो श्रीमंदिर सुरक्षा श्रीमंदिर को नहीं चिंतित ये
गोटे केवल प्रहसन आपण जदि देखिबे श्रीमंदिर को त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था भितर रखा जाइछि आ सिंहद्वार थाना होउछि सबुठु सर्वबृहत थाना जेउठी श्रीमंदिर को सुरक्षा देवा पय और मात्राधिक स्टाफ रहिसंति बा जो कर्मचारी रहिसंति बा सुरक्षा कर्मी रहिसंति ता भितर जेटीपी रहिसंति आरपीएफ रहिसंति श्रीमंदिर श्री जगन्नाथ टेम्पल सुरक्षा बाहिनी मध्य रहिसंति यार भितर एते कोड़ा सुरक्षा भेद करी किभଳି भाବରେ सिंहद्वार दे प्रवेश करुछि मोबाइल भितर को अबाध प्रवेश करुछि किभଳି सुरक्षा कर्मी माने जानि पारु नाहांती पुणी सात पाहाच दे मोबाइल भितर को जाउछि बाहर काठ निकट रे आपण देखंतु से जितले फोटो को उत्तोलन करछन्ती तांका आधार मध्ये गहଳି रहिछि तांका पछर मध्ये गहଳି रहितो तांका चतुर्पार्श्व रे गहଳି रहिथिबो और से बाम पार्श्व रे फोटो उठैछन्ती बाहर काठ रे बाम पार्श्व फोटो टिक उठैछन्ती जो समय से मोबाइल टी हाथ में धरी ऊपर को उठी सेठी दायित्व अधिकारी स्थानीय लोक सेवायत किभଳି भाव जापारे ना व्यक्ति जनक फटा उठाऊँ जदि व्यक्ति जनक उद्देश्य जहाँ भी था ना कहीं से जो उद्देश्य मोबाइल भीतर को नहीं था ना कहीं एटी सुरक्षा कर्मी मैंने जो मैंने रही भितर सुरक्षा कर्मी को नहीं प्रश्नवाची सृष्टि करें आपड़ जब दर्शन पाई जाऊँच बाहर काटन भीतर काट पाखर दर्शन टे भिड़ रही जाऊँगी से समय से आपको ठिया कर दौना कि ए व्यक्ति जनक किभଳି भाव फटा उठाइले ये नहीं कहीं प्रश्न करा जाऊ ना दायित्व जो सुरक्षा कर्मी मैंने कौन करुले ये फोटो भिजुआल भाइराल भितर ये सुरक्षा कर्मी कौन हाथ नहीं तो ये साधारण गोटे प्रश्नवाची सृष्टि होती कहीं आप देखो लगातार साधारण भक्त टे दर्शन करने जाए केते बाधाविघ्न सामना करने पड़ी था जी ही दर्शन करने जाए भिड़ समय कहतु फांका समय कहतु से ही जानी केते बाधाविघ्न आप बाहर काठ दर्शन भीतर काठ दर्शन पुणी छिड़ा हो पार ता भीतर से तार फुटर बाड़ौथे ये सामना जी भीतर काठ दर्शन कर बाहर काठ दर्शन कर अनुभूति करें कि सबुठ बड़ गुरुत्वपूर्ण कथा हूँ फटोटी उठिला केमिति ये व्यक्ति जनक किभଳି भाव फटो उठाइले ये केउं दिन नहीं जाइए केते ये सोशल मीडिया पोस्ट कर ये सब तदंत परिसर मुक्त हमारा अच्छी किंतु श्रीमंदिर सुरक्षा कर्मी मैंने जो मैंने भीतर काठ पाखे दर्शन करुले दायित्व रही नाट मंडप गर्भगृह से करुले कौन कहीं से एपर्यंत कौन कड़ा कार्यानुष्ठान है नहीं ताहा सबुठ बड़ प्रश्नवाची सृष्टि करुच्ची कहीं श्रीमंदिर सुरक्षा को ना मैंने केवल प्रहसन केवल राजनीति करुँच श्रीमंदिर सुरक्षा को नहीं कहीं भी चिंतित नुहति जिला प्रशासन कहतु श्रीमंदिर प्रशासन कहतु बा पुलिस प्रशासन कहतु केवल श्रीमंदिर को सुरक्षा देवाई केवल पार्टी कहते कि अंतरात्मा केवे भी श्रीमंदिर सुरक्षा को नहीं एमाने चिंतित नुहति कारण आम निकट अतीतर अनेक गुड़िए जिन सामने देखी अबाध कैमेरा प्रवेश कथा कहतु पेन भीतर को प्रवेश कथा कहतु हिडन पेन कथा कहतु बा नाट मंडपर फोटो भाइराल कथा कहतु बा सूर्य मंदिर फोटो भाइराल कथा कहतु बा सेवायत मान सहित जाऊा जजमान मैंने जो मैंने मोबाइल प्रवेश कर या एपर्यंत कौन कड़ा कार्यानुष्ठान होना जहा फल बारंबार श्रीमंदिर भीतर को अबाध मोबाइल प्रवेश करा दायित्व सुरक्षा कर्मी मान को प्रश्न करा तदंत परिसरभुक्त करा कौन कार्यानुष्ठान होना जहा फल सुरक्षा दायित्व सुरक्षा अधिकारी माने क्यों ना क्यों उपरिस्थ अधिकारी निर्देश को मानुना नचेत उपरिस्थ अधिकारी मान कौन कड़ा निर्देश ना सुरक्षा कर्मी मान जो बारंबार अबाध प्रवेश कर मोबाइल एवं एमाने श्रीमंदिर को सुरक्षा को नहीं जो बाहा नौ जो प्रहसन कर श्रीमंदिर सुरक्षा को नहीं ये संपूर्ण भाव में मिछ बोली प्रमाणित होती आज नुहे शुभस्मिता ये विगत दिन मिछ प्रमाणित होती कहीं श्रीमंदिर भीतर को मोबाइल जीवा संपूर्ण भाव में बड़ बड़ भाव में स्पष्ट भाव में अनेक जगह लिखा जाइए आपड़ जब देखिए किसी वर्ष पूर्व जो एसपी विशाल सिंह थे गोटे अवेयरनेस करते प्लाकार्ड कर लोक मान श्रीमंदिर पाखे छिड़ा कराई श्रीमंदिर भीतर को कौन मोबाइल प्रवेश कर जो निषिद्ध रही जो सामग्री गुड़ाक से गुड़ाक प्रवेश कर सी जो अवेयरनेस से अवेयरनेस रहीगला जदिव या भीतर 2 ରୁ 3 जन एसपी बदल हो सारी बर्तमान जी रही से भाव में खामखियाली ढंग से कार्य कर अन्य सुरक्षा कर्मी मैंने रोचे श्रीमंदिर सुरक्षा प्रशासन खामखियाली भाव में रोचे एमाने कौन प्रत्यय उपरिस्थ अधिकारी निर्देश को मानुना नचेत उपरिस्थ अधिकारी कौन कड़ा निर्देश रोना एमाने तदंत परिसरभुक्त होना जिते आईन संशोधन हेब एवं से समय कड़ा कार्यानुष्ठान निया बोधुए श्रीमंदिर भीतर को अबाध मोबाइल एवं कैमेरा एवं वीडियो फोटो भाइराल लगाम लगे जहाँ आम अनुमान करुच्ची जेपर्यंत आईन संशोधन है जेपर्यंत तदंत परिसरभुक्त
কিভাবে পরিস্থিতিରେ গলা কাহিকি গলা এবং কিଏ ନେଲା ସେଠି ଦାୟିତ୍ୱରେ ଥିବା ସୁରକ୍ଷା କର୍ମୀ କରୁଥିଲେ କଣ ଏହା ଉପରେ ଯେତେବେଳେ ତଦନ୍ତ ସଠିକ ଭାବରେ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ନ ହୋଇଛି ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏମିତି ଅବାଧ ମୋବାଇଲ ପ୍ରବେଶ କରୁଥିବ ଏବଂ ନାଟ ମଣ୍ଡପର ଫଟୋ ଭିଡିଓ ଭାଇରାଲ ହେଉଥିବ, ରତ୍ନ ସିଂହାସନ ହେଉଥିବ, ଗର୍ଭ ଗୃହ ମଧ୍ୟ ହେଉଥିବ। ସୁସ୍ମିତା, ତେବେ ଏନେଇ ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନ ବା ପୋଲିସ ପ୍ରଶାସନ ପକ୍ଷରୁ ସକାଳୁ କିଛି ତତ୍ପରତା ବା ପ୍ରତିକ୍ରିୟା ସାମ୍ନାକୁ ଆସୁଛି? ଦେଖନ୍ତୁ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯଦିଓ ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନ ଏବଂ ପୋଲିସ ପ୍ରଶାସନର କୌଣସି ତତ୍ପରତା ନାହିଁ, ନିଶ୍ଚିତ ପକ୍ଷରେ ଯେତେବେଳେ ବାରମ୍ବାର ଖବର ଗଣମାଧ୍ୟମରେ ପ୍ରକାଶ କରାଯାଉଛି ଏହା କେଉଁଠି କିଭଳି ଭାବରେ ଅଧିକାରୀମାନେ ତାହାକୁ ଭିତରେ ତର୍ଜମା କରୁଛନ୍ତି, ଯଦିଓ ଗଣମାଧ୍ୟମ ଆଗରେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ କୌଣସି ପ୍ରତିକ୍ରିୟା ଦେଇନାହାନ୍ତି। ତେଣୁ ସବୁଠୁ ବଡ କଥା ହଉଛି ସେ ଯୋଉ ଆଶୀର୍ବାଦ 945 ନାମକ ଇନଷ୍ଟା ଆଇଡି ରହିଛି, ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତି ଫଟୋଟିକୁ ପୋଷ୍ଟ କରିଛନ୍ତି ସେ ବର୍ତ୍ତମାନ ତାଙ୍କ ସୋସିଆଲ ମିଡିଆ ଆକାଉଣ୍ଟରୁ ଫଟୋଟିକୁ ଡିଲିଟ୍ କରିସାରିଛନ୍ତି। ତେଣୁ ଡିଲିଟ୍ କରିସାରିଛନ୍ତି ଯେତେବେଳେ ଏ ବ୍ୟକ୍ତି କିଏ କାହିଁକି କିଭଳି ଭାବରେ ପୋଷ୍ଟ କଲେ ଇଏ ମଧ୍ୟ ତଦନ୍ତ କରିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ସେ କିଭଳି ଭାବରେ ତଦନ୍ତ କରୁଛନ୍ତି ନା ଏମିତି ଫଟୋ ଭାଇରାଲ ହେବ, ଖବର ପ୍ରସାରଣ ହେବ, ତାପରେ ପ୍ରଶାସନ ଚୁପ୍ ବସିବ? କାହିଁକିନା ଆମେ ବିଗତ ଦିନରେ ମଧ୍ୟ ସେଇଆ ଦେଖିଛି, ଏମାନେ କେବଳ ଗଣମାଧ୍ୟମକୁ ଆସନ୍ତି, କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ନିଆଯାଉଛି, ଅଟକ ରଖାଯାଇଛି ଏବଂ ପଚରା ଉଚରା ଚାଲିଛି। ইয়ারি ভিতরে সীমিত রুহে তদন্ত, ইয়ারি ভিতরে সীমিত রুহে କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ। ଅଟକ ରଖିଛୁ, ପଚରା ଉଚରା ଚାଲିଛି, ତଦନ୍ତ ଚାଲିଛି, ତଦନ୍ତ ସରିଲା ପରେ ସ୍ପଷ୍ଟ ହବ ସେ କିଏ କାହିଁକି ନେଇଥିଲେ। କିନ୍ତୁ କେବେ ସୁରକ୍ଷା କର୍ମୀକୁ ଶୁଭସ୍ମିତା ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତଦନ୍ତ ପରିସରଭୁକ୍ତ କରାଯାଇ ନାହିଁ ବା ସେମାନଙ୍କୁ ପ୍ରଶ୍ନ କରାଯାଇ ନାହିଁ। କାରଣ ଆପଣ ଦେଖିବେ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଭିତରକୁ ଯେତେବେଳେ ସିଂହଦ୍ୱାର ଦେଇ ପ୍ରବେଶ କରୁଛନ୍ତି ସେ ସମୟରେ ଲଙ୍ଗୁଳି ମଠର ଯୋଉ ଲମ୍ବା ଲାଇନ ବ୍ୟାରିକେଡ କରାଯାଇଛି, ସେଠି ମେଟାଲ ଡିଟେକ୍ଟର ମଧ୍ୟ ଲଗାଯାଇଛି। ଆଉ ସେଠି ମଧ୍ୟ ଆପଣ ଯଦି ମୋବାଇଲ ନେଇକି ଯାଉଛନ୍ତି ସେଠି ମଧ୍ୟ ମହିଳା ସୁରକ୍ଷା କର୍ମୀ ରହିଛନ୍ତି, ପୁରୁଷ ସୁରକ୍ଷା କର୍ମୀ ରହିଛନ୍ତି, ସେମାନେ ମଧ୍ୟ ଯାଞ୍ଚ କରୁଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଇଏ ବ୍ୟକ୍ତି ଜଣକ ଯେତେବେଳେ ନେଇଗଲେ ସେମାନେ ସେଠି ଥିଲେ ତ, ସେମାନେ ଯାଞ୍ଚ କରୁଥିଲେ ତ, ନା ଏ ବ୍ୟକ୍ତି ଅନ୍ୟ କୌଣସି ଦ୍ୱାର ଦେଇ ପ୍ରବେଶ କରିଛନ୍ତି, ନା କାହା ମାଧ୍ୟମରେ ଏ ବ୍ୟକ୍ତି ଜଣକ ଯୋଉ ପ୍ରବେଶ କରିଛନ୍ତି ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଭିତରକୁ, ଇଏ ମଧ୍ୟ ସବୁଠୁ ଗୋଟିଏ ବଡ ପ୍ରଶ୍ନବାଚୀ ସୃଷ୍ଟି କରୁଛି। କିନ୍ତୁ ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କୌଣସି କଡ଼ା କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ନ ହୋଇଛି, ଆଇନର ସଂଶୋଧନ ନ ହୋଇଛି, ସେଭଳି ଭାବରେ ଅବାଧ ମୋବାଇଲ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ପ୍ରବେଶ କରିବ, ଏଇଭଳି ଭାବରେ ବାରମ୍ବାର ଗଣମାଧ୍ୟମରେ ଖବର ପ୍ରସାରଣ କରାଯିବ ଏବଂ ବଡ ବଡ ଅଧିକାରୀ ମାନେ ଆସିବେ, ଗଣମାଧ୍ୟମରେ ନିଜର ପ୍ରତିକ୍ରିୟା ରଖିବେ, ଅଟକ ରଖାଯାଇଛି, ତଦନ୍ତ ଚାଲିଛି ଏବଂ ତଦନ୍ତ ପରେ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ନିଆଯିବ ଏବଂ ତାରି ଭିତରେ ହିଁ ସେ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ସୀମିତ ରହିବ।